छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। ईद मिलाद उन नबी के अवसर म राज्यपाल अनुसुईया दिहिस प्रदेशवासी मन ला मुबारकबाद। कहिस, पैगंबर हजरत मोहम्मद के जन्मदिन देथे लोगन म प्रेम, समानता अउ सौहार्द के संदेश। मुख्यमंत्री के रेडियो वार्ता लोकवाणी के चौथा कड़ी म भूपेश नगरीय विकास के नवा दौर म गोठ बात। प्रदेश म बेरोजगारी म कमी आए के बात करत हुए शहर ला खुशनुमा बनाए बर शहरवासी मन ले स्वच्छता बर करिस अपील। दिल्ली दौरा ले लहुटे पूर्व सीएम रमन सिंह अयोध्या मामला म कहिस, छत्तीसगढ़ रामलला के हे ननिहाल, सुप्रीम कोर्ट के फैसला हे गौरव के बात। सूरजपुर के दौरा म पहुंचे सीएम बघेल केनपारा पर्यटन स्थल म करिस बोटिंग। मंत्री टेकाम के संग उमेश पटेल घलोक रहिस संग। बांध के बीच बने मछली पालन के केज के करिस अवलोकन। प्रदेश कांग्रेस के महामंत्री अउ संचार विभाग अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, भगवान नो हे कोनो राजनीति के मुद्दा, राम मंदिर मुद्दा के लाइव टीवी डिबेट म कांग्रेस पार्टी नइ लेवय हिस्सा। प्रदेश के मुखिया ईद मिलाद उन नबी के प्रदेशवासी मन ल दिए हे मुबारकबाद। कहिस, इस्लाम के संस्थापक पैगंबर हजरत मोहम्मद साहब नवा विचार, नवा संस्कृति, सभ्यता अउ नवा युग के करे रहिस सूत्रपात। रायपुर के निर्माण लोकार्पण कार्यक्रम म पहुंचे पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ला करे ला परिस महिला अउ बुजुर्ग मन के विरोध के सामना। विरोध म कहे गइस, हमला नइ हे आप मन के जरूरत, वीडियो होवत हे वायरल। प्रदेश म ऑनलाइन ठगी के सिलसिला खत्म होए के नइ लेवत हे नाव। युवती के आइस फोन, बीमा पॉलिसी बता के सिंचाई विभाग म पदस्थ अभियंता सतीश ले 2 लाख रुपया के ठगी करके होइस रफू चक्कर। राजधानी रायपुर म हर्षोल्लास के संग मनाए गइस ईद मिलाद उन नबी के जश्न। वन मंत्री मोहम्मद अकबर जुलूस म होइस शामिल। फर्जी पुलिस अधिकारी बन के नशा के कारोबार करइया तीन आरोपी ल पुलिस करे हे गिरफ्तार। प्रतिबंधित कफ सिरप के संग तीन आरोपी ल पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी मन ले 37,000 ले ज्यादा के नकदी घलो करे गए हे जब्त। छत्तीसगढ़ के प्रवास म पहुंचे गुजरात विधानसभा अध्यक्ष छत्तीसगढ़ के प्रगति के अउ कला संस्कृति के करिस जम के तारीफ। इहां के कलाकार मन के गुजरात म आदिवासी कलाकृति बनवाए के जताइस इच्छा। मुख्य सचिव आरपी मंडल प्रदेश भर के जम्मो निगम आयुक्त मन ल लिखे हे चिट्ठी। निगम क्षेत्र म सफाई व्यवस्था ल लेके दिए हे विशेष निर्देश। मेकाहारा म सुविधा विस्तार होए के संग अब बीमारी के कारण के आसानी ले मिल सकही जानकारी। उपचार बर तियार होइस रिसर्च लैब, 11 नवंबर के टीएस सिंहदेव करही उद्घाटन। कोंडागांव म विवाह के प्रलोभन देके नाबालिग ले अनाचार करइया ल फास्ट ट्रैक कोर्ट अलग-अलग धारा म 27 साल के सुनाइस सजा। गर्भपात करइया झोलाछाप डॉक्टर ल घलो भेजे गइस जेल। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़